राम राम भई सारया ने, थारा स्वागत है मेरे एक और नए व्लॉग में। उम्मीद करूँ सारे बढ़िया होगे। आज है 11 मई और वार है रविवार। स्कूलां की छुट्टी है जिदे यो धोरै बैठा है और टाइम हो गया है 7 बजे का। तो कौन बैठा है धोरै? तू बैठा है धोरै। यो मेरा भतीजा भाई, राम राम कर दे रहा है। राम राम बुआ। तो ठीक है गाइस, इब आगे देखियो व्लॉग किसा बनेगा, बने रहियो पूरा दिन। कुण है रे, कुण है इब यो, बता। ये कौन है बुआ? यो सचिन तेंदुलकर। इतनी बड़ी बड़ी अंगुली है इसकी। कितनी बड़ी बड़ी? इतनी। तेरी कोडड़ है रे। मेरी छोटी है, तो इतनी है मेरी। इसकी फोटो बड्डी बना रखी जिद इसकी आंगली बड्डी है। फोटो बड्डी बनाई है। तो दो विचार है। कौन है? दो। ये तो अपना कूलर है। अपना कूलर के तो दो भी हुआ है। के? दो नितला। बेरा कोनी के कह तू। यहाँ भाई मेरी माँ बना रही थी बेलगरी का जूस, जो हम डेली बनाया करां। तम देखदे भी होगे दो चार दिन तक व्लॉग में, तो देखियो इसने कुकर बनाया करें हैं। पहली जो है बेलगरी हो है, इसने फोड़ के इसकी जो पल्प हो है वो निकालना पड़ा है। एक पतीले में निकाल लेवां पानी में, और फिर इसने छान के इसने और इसमें दूध मिलाया जावा है, दूध और चीनी और काला नमक मिला के और फिर दिया जावा है। तो भाई हम तो डेली लगभग यो ही पिया करां। चा छोड़ राखी है सुबह सुबह वाली सारया ने, मन्ने तो छोड़ राखी है और मेरी माँ भी कम ही पीवे है। तो हम तो यो ही पिया करां। इब एक डेढ़ महीना हो गया और इब चार पाँच एक और बच रही हैं, इब तो समटन नहीं हो रही है। इतने के तो और मंगवा लेंगे मौसी और कानी किसी का गेड़ा लग गया तो ना, फिर उल्टी चाय या फिर लासी शुरू करनी पड़ेगी। गाइस, मैं तैयार हो गई हूँ और इब जाऊंगी तोशाम। रोटी राटी मैंने घाल ली है टिफिन में और ये मेरी माँ जागी प्लाट में, मैं तोशाम जाऊँ हूँ। 9:15 का टाइम हो गया है लगभग, तो बस भी आउन हो रही है, तो मैं जाऊँ जल्दी जल्दी। आगे जाके अपने तोशाम की कुछ क्लिप निकलेंगी तो वे दिखाऊंगी ना, फिर शाम का कुछ दिखाऊंगी, ठीक है। गाइस, अब टाइम हो गया है 5 बजे का और आज है मदर्स डे, तो मैं मेरी माँ खातर कुछ गिफ्ट लेऊंगी। पहली जाऊंगी बाजार में, फिर जाऊंगी घरी। तो सबसे पहली तो भाई जो भी मेरी माता बहन देखे उनने हैप्पी मदर्स डे सबने। और अब मैं जाऊंगी बाजार में तो कुछ सामान ले लेऊँ। पहले तो सोच कोन राख्या बाकी के लेऊंगी के नहीं मेरी माँ खातर। इब जाके देखूंगी, अगर किमे पसंद आया तो लेके जाऊंगी। ठीक है गाइस, आगे अपना दिखाऊंगी। तो भाई सबसे पहले हम आ गए एक ज्वेलर की शॉप पर, जो अब शायद नई खुली है 5-7 दिन तक। तो वहाँ पे हमने रिंग देखी बहुत सारी, एक तो एक वैरायटी थी आड़े जो एंडी एंडी रिंग थी, बहुत बढ़िया बढ़िया। लेकिन भाई अपना बजट के हिसाब से ही देखना पड़ा है। मैंने तो छोटियां कानी चाली पहली तो। इनमें भी बहुत सारी एक तो एक बढ़िया रिंग थी, मैं तो कंफ्यूज हो गई थी कौन सी लेऊँ कौन सी नहीं। फिर मैंने ये पायल देखी, कड़ी देखी, और फिलहाल तो मेरा इतना बजट है कि मैं सिर्फ एक रिंग ले सकूँ, लेकिन नेक्स्ट टाइम मतलब थोड़ा सा बढ़िया चीज़ लेके जाऊँगी मेरी माँ खातर। तो भाई अपनी माँ और तो कदे भी किमे कोन मांगे, लेकिन आपिन भी अपनी तरफ तै कुछ कर देना चाहिए थोड़ा बहुत, ताकि उनने भी थोड़ा बढ़िया फील होवे। और फिर भी मैंने तो रिंग सेलेक्ट करी थी एक छोटी सी, इसका फिर बिल पे करके फिर हम चले गए बाजार में। इसमें मेरी जो फ्रेंड थी मेरे साथ, उनने एक दो सूट लेने थे और कुछ और भी छोटा मोटा सामान लेना था घर खातर। तो फिर हम आगे सीधे कपड़ा की दुकान पर और आड़ा हमने तीन चार जोड़ी खिंडवाई थी, बस उनमें ते हमने पसंद आ गया था और वे सिलेक्ट करके हम निकल आए थे बाहर। इसमें ही आ गई यार। फिर आज मदर्स डे है ना, तो इनने कुछ मीठा लेना था, मतलब केक वगैरह लेना था। तो भाई अड़े हम केक देखण लाग गए, जो बाजार ते निचली गली है ना, इससे दुकान में आए थे हम। अड़े केक देखी बहुत सारी, लेकिन केक तो जमा एंडी एंडी थी, लेकिन केक ली कोनी हमने। तो चॉकलेट में ही काम चला लिया था, चॉकलेट ले ली थी। इब 6 बजे का टाइम हो गया था और एकदम तो इतनी भयंकर आंधी आ गई थी कसूती, जमा भीजण हो गया था। गाइस, मैं आ गई हूँ हमारे गांव में। 6:30 हो रहे हैं और आड़े भी कसूती आंधी चल रहा है आज, कसूती आंधी, भयंकर आंधी चलने लग रही है हमारे गांव में भी। शायद हमने मेरी आवाज भी कोनी आंदी होगी, इतनी कसूती आंधी चल रहा है। हाँ। गाइस, मैं रिंग लेके आई थी ना मेरी माँ खातर, तो मैं मेरी माँ ने दिखाऊँ, दिखा मेरी माँ ने किसा फील हुआ और किसा लगा। फिलहाल तो भाई मेरा इतना ही बजट था, तो मैं यो लेके आई हूँ, रिंग लेके आई हूँ छोटी सी। नेक्स्ट टाइम बढ़िया चीज़ लेके आऊँगी। तो अब देखियो मेरी माँ का रिएक्शन किसा फील करेगी, दिखाऊंगी मैं तमने। माँ ए, आड़े आइए। तावली आ जा। आ गई, आ गई। देख मैं के लाई। देख ले खोल के के है। सही आ गई, बढ़िया लगे। बढ़िया लगे। दिखा। एक मिनट, सही लगे है। या है 350 की। सही है कि? हाँ, सही। ठीक है, तो अगल का सोना खिला दूंगी इबकै या सही। तो गाइस, इब टाइम हो गया है लगभग 8:30 बजे का टाइम हो गया है और रोटी राटी सारयां ने खा ली थी। तो आज आंधी आईड़ी है भाई कसूती और बूंद भी आईड़ी है कोई कोई। आंधी तो शाम में भी आई थी, राड़ गाम में भी आईड़ी है, कसूती आई है आज तो। तो आज वैसे तो चौदस थी, हमने धोक मार के आनी थी, म्हारे गाम में मंदिर है बाबा प्रेम गिरी का, उड़े धोक मार के आवां, लेकिन एकदम तै आंधी ने इतने बिचला दिए तो कसूती आंधी आ गई, तो उस कारण हम जा कोन पाए। तो शायद सुबह जावांगे धोक मारने, तो तमने अगले व्लॉग में दिखा देंगे। तो इस व्लॉग में तो बस इतना ही। अगर तमने थोड़ा बहुत भी व्लॉग पसंद आया हो ना तो लाइक कर दियो और शेयर कर दियो। तम भाई शेयर कोन करदे जम्मा भी, इतने जने व्लॉग देखो, कम तै कम शेयर करया करो, है ना? तो मेरी भी किमें हेल्प हो जा और थारा भी टाइम पास हो जा, तो कर दिया करो शेयर। शेयर करने में थारा किमें कोन जांदा। और बढ़िया बढ़िया कमेंट कर दिया करो, और चैनल ने सब्सक्राइब नहीं कर रख्या है तो कर लो। और दोबारा मिलांगे एक और बढ़िया से व्लॉग के सेती। तब तक अपना और अपने परिवार का ध्यान रखना। और एक बार फेर तै सारयां ने राम राम।